नमस्कार दोस्तों, हम गीतकार वकील कुशवाहा अपना चैनल कवि की रचना में आप सबका बहुत बहुत स्वागत करत बाड़ी। तो भाइयों, बहुत भाई कमेंट कर रहा, फ़ोन करके भी कह रहा कि भैया गौरी प्रचार गीत लेके आवा। तो आज हम 2 गो प्रचार गीत लेके आए बानी एक के साथे। एगो गाना का पूरा सुनाई बा, एगो गाना का खाली आप सबके मुखड़ा देव। आज जेके अच्छा लगी एकदम बिल्कुल फ्री में गा सकेला, कौनो प्रत्याशी खातिर कौनो पद खातिर। और सुनावे से पहले एगो छोटा सा रिक्वेस्ट बा, अब तक जे भाई हमारा चैनल के सब्सक्राइब नहीं कैले कर ले, आज अभी पहली बार आयल बा चैनल पर वो सब्सक्राइब कर ले, ताकि रोज रोज ऐसा ही नया नया मैटर हम आप सबके बीच में लेके आई ना। तो ले गाना का पहला मुखड़ा सुनी। सुना ये चाचा चाची भाई भौजाई असो चुनहुआ के लड़े लड़ाई। सुना ये चाची चाचा भाई भौजाई असो चुनहुआ के लड़े लड़ाई। अरे होई विकास गाँव गाँव वकील भैया के जीतैहा, लड़े प्रधानी को चुनाव वकील भैया के जीतैहा। तो भाई गाना का पहला मुखड़ा रहा, जेके गावे के बा कमेंट में बताई, हम के पूरा दे दे बिल्कुल फ्री में। अल्ले फुल एंड फ्री वाला दूसर का मुखड़ा सुनी। सुना चाची चाचा बाबू भैया न हो, हाथ जोड़ी परतनी पैया न हो। सुना चाची चाचा बाबू भैया न हो, हाथ जोड़े परतनी पैया न हो। सोंधी वार्ड नंबर 10 के देखावे के बा, भैया सुरेंद्र कुमार के जितावे के बा। जिला पंचायत के बनावे के बा, भैया सुरेंद्र कुमार के जितावे के बा। जिला पंचायत के बनावे के बा। तो भाई एकर मुखड़ा कैसन लगल होगा कमेंट में करके जरूर बताई। अल्ले गाना का दोनों अंतरा के साथ सुन ली। आप सबको समय बहुत कीमती बा, इसलिए ज़्यादा समय ना ले, दोनों अंतरा के बात सुनाओ तनी। भैया जितेंद्र हवे इनके न साथ में, इनके जिताई बटे रोहन हाथ में। शोषित गरीबन के करी है भलाई, हे चाची माई बहन दी जिताई। अब युवाओं के आगे बढ़ावे के बा, भैया सुरेंद्र कुमार के जितावे के बा। जिला पंचायत के बनावे के बा। कर्मठ जुझारू भैया हमें ईमानदार हो, छोड़ जात पात सबसे करे प्यार हो। मानी कला में इनकर बाटे निवास, माने कला में इनकर बाटे निवास हो। समाज के सेवा में करेले विश्वास हो, तो आगे वकील सुरेंद्र के आवेंगे बा। तो आगे वकील सतेंद्र के आवे के बा। तो भैया सुरेंद्र कुमार के जितावे के बा। जिला पंचायत इनके बनावे के बा। तो आप दोनों अंतरा सुननी है जा, अच्छा लगल है तो लाइक करी, शेयर करी, कमेंट करी और एकदम फ्री में गाई। इसी हमारे चैनल पर बनल नहीं, मिलत ही बहुत जल्द एगो अच्छा मैटर के साथ। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी समाज, हंसते रहिए।